तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन बिलासपुर जंक्शन मा, और अब हमन ला मुलाकात करना है अपन एडीएम शो क्रिएटर आनंद मानिकपुरी भैया से। देखिए, यूट्यूब ले शुरू कर रहे हैं, है ना? कामे रिजाइन दे रहिस ते सुन लो संगवारी हो, एक ठन बता देते भैया। मैं ह एक ठो गवर्नमेंट के प्रोजेक्ट में रहे हूँ जी। वो मोला अच्छा खासा मोला सैलरी भी मिलत रहिस। पिक्चर बनाए में मोर पूरा जमा पूंजी लग गए यार। मतलब यूट्यूब के जितना कमाई हाँ, है। जितना कमाई रहिस, जितना मोर सेविंग्स रहिस, पूरा पूंजी एमा लग गए है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम संगवारी हो। आज आप मन ला मैं लेके जवइया हूँ छत्तीसगढ़ के famous comedy creator the ADM show, जेकर मूवी आने वाला है सरई, जेन हा 7 जुलाई के लगने वाला है जम्मो टाकीज मा। तो संगवारी हो, मैं आप मन ला लेके जवइया हूँ, ओकर गाँव घर के सफर देखाहूँ, सर से गोठ बात भी कराहूँ, मिलाहूँ भी। तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। अभी हमन हवन रायपुर रेलवे स्टेशन मा, बहुत ही जल्दी हमन यहाँ से पहुँचने वाले हवन बिलासपुर। तो कंटिन्यू बने रहो वीडियो में, सब चीज़ देखे ला मिली। बहुत ही जल्द ट्रेन बिलासपुर के लिए यहाँ पे पहुँचने वाला है और हमन ट्रेन के वेट करत हवन। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुँच चुके हन बिलासपुर जंक्शन मा, और अब हमन ला मुलाकात करना है अपन एडीएम शो क्रिएटर आनंद मानिकपुरी भैया से। तो चलो, फाइनली हमन अब आप मन ला मिलाथन ओकर से, थोड़ा दूर चले के बाद हमन ला मुलाकात हो जाही। तो संगवारी हो, फाइनली मैं बिलासपुर में पहुंच चुके हवों। ये देख सकते हो, और सामने वाला जो कार खड़े हरे, वो हरे आनंद भैया के कार। तो चलो, फाइनली हमन आप मन ला मिलाथन संगवारी हो भैया से। तो ये देख सकते हो, भैया हमारे साथ मौजूद है, पायलागू भैया। संगवारी हो, फाइनली भैया हमन ला होटल लेके आए हुए हवे, और ये देख सकते हो होटल। चलो, हमन पहले नाश्ता पानी करथन, फिर गोठ बात के सिलसिला चालू। संगवारी हो, फाइनली बहुत दिन के बाद हमर एक बार फिर से मुलाकात हो गए the ADM show creator आनंद मानिकपुरी भैया जी से। तो मोर पूरा यूट्यूब परिवार, मोर पूरा सोशल मीडिया परिवार और मोर गांव अरमरी खुर्द के तरफ से भैया के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद जम्मो एस के गजपाल देखइया दर्शक मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, बहुत दिन बाद फिर भाई से मुलाकात होवत हे, बहुत अच्छा लगिस। आज अच्छा से बात करथन और आगे बढ़थन वीडियो में। तो संगवारी हो, आप मन तो जानते हो कि भैया के हर एक कॉमेडी क्लिप वीडियो जेन आप मन देखत रहिथो और हंसात रथे, गुदगुदात रथे भैया आप मन ला, बहुत ही यूनिक रथे और जम्मो आदमी मन हा पसंद भी करथे। तो वही बीच में भैया सोचिस कि क्यों ना अपन के लिए एक मूवी लेके आया जाए। तो भैया बहुत ही अच्छा मूवी लेके आए हवे, जेकर नाम है सरई। तो भैया से बोलथन कि ओकर बारे में थोड़ा सा कुछ बता देते भैया। जैसे कि अभी शिवम भाई ह कहिस हे कि बहुत झन मन ल जानकारी नहीं होही, एस के गजपाल के असली नाम शिवम हवय, है ना? तो ओला मैं बता देता हूँ। जैसे कि शिवम भाई खुद कहिस हे कि हमर यूट्यूब वीडियोज़ जो आथे, ओकर कहानी मन बहुत यूनिक रथे, अलग रथे। तो सेम वैसन हे, अलग हट के कहानी हवय सरई पिक्चर के, जेमा सस्पेंस हवय, रहस्य हवय, रोमांच हवय, कॉमेडी तो है ही है, कॉमेडी तो हमर के जोनर है, तो कॉमेडी तो है ही हवय। रग रग में भरे हाँ, कॉमेडी तो भरे हवय। भली दुखी रहिथन, लेकिन सब लोगन खुश रखथन कॉमेडी करके। तो पूरा कॉमेडी के साथ साथ रहस्य, रोमांच हवय, थोड़ा से हॉरर हवय। जी। कहानी ह ये कह सकत हूँ कि आप मन ला जरूर पसंद आही, अउ हट के कहानी हवय। जी, जी। तो ये अवैया मूवी हवे, वो कब तक रिलीज होने वाला है, ओकर बारे में बताते हो दर्शक मन ला? मूवी आवत है 7 जुलाई 2023 के। जी, जी। ये दे जस्ट अगले महीना, पहला ही सप्ताह में। जी, जी। अउ सब तैयारी वैयारी हमन के हो गए है। अउ आप ही मन तैयार हो जाओ, 7 तारीख के लगने वाला है थिएटर में, मॉल वगैरह मन में। जी, जी। जाना है देखे सब कोनो ला। जी, जी। तो संगवारी हो, जैसे कि आप मन हा मूवी, वीडियो वगैरह तो भैया के देखत रहते, तो मूवी भी अवैया हवे और ये मूवी हा बहुत ही ज़्यादा सस्पेंस से क्रिएटेड बने हवे और एकर शूटिंग में कतिक दिक्कत के भैया मन ला सामना करे ल पड़िस हे, तेकर से हम भैया से हम मन जानना चाहत हन ओकर बारे में। शूटिंग में बहुत मुसीबत के सामना करना पड़े है यार हमन ला। मुसीबत तो ऐसे है ना कि एक ठो एग्जांपल बतावत हूँ कि शूटिंग चलते रहिस हे, वही बीच में जेन हमर मेन डीओपी रहिस हे, कैमरा मैन, जी, जी। मोर छोटे भाई तुषार मानिकपुरी, ओला जानते हो, जी, जी। ओकर हाथ फ्रैक्चर हो गिस हे। अब त मुसीबत के अंदाजा लगा सकत है कि मेन शूटिंग करिया के हाथ फ्रैक्चर हो गिस हे। हो गया, मतलब बहुत बड़ा प्लास्टर चढ़ गिस हे। जी, जी। तो वो बेचारा हा जब घर में बैठिस, हालांकि वो घर में नहीं बैठिस, फिर भी साथ में ही रहिस, कुछ दिन आराम करिस। जी, जी। लेकिन ओकर बाद मोर दोस्त है दीपेन, वो है कारभार संभालिस, जोन यूट्यूब में मोर कैमरा के संभालथे तेन हा। जी। अउ एला पिक्चर ला कंप्लीट करे में लगभग हमन ला 8, 9, 10 महीना हो गए, मतलब कहे जा सकत है साल भर हो गए, मान के चल, स्क्रिप्टिंग वगैरह करके। वो एकर सेती होइस हे कि मुसीबत तो ऐसे है ना कि बहुत ऐसे लगथे कि मोला ज़्यादा ही सामना करना पड़िस हे। मतलब एक के बाद एक के बाद। और अभी भी ऐसे है कि अभी भी कोई जो हमन काम करत हन, वो स्मूथली नहीं चलत है कि हाँ, ये काम करत हन, चुटकी बजा के हो जाता है, ऐसे नहीं। ओला करे में बहुत मेहनत लगत है। तो मुसीबत आत रथे और ओला हमन सामना करत रहेन। अब दर्शक मन, आप मन के ऊपर हवय, हमर मेहनत ला आप मन के जरिए हमर मेहनत ला आप मन तक हमन ला पहुँचाना है और आप मन ला वो चीज़ ला अप्रिसिएशन देना हवय। तो भैया, ये मूवी के बारे में ये बताओ कि का चीज़ में बेस्ड हवे, मतलब का चीज़ से रिलेटेड हवे ये मूवी है? मूवी के टाइटल हवय सरई। अब बहुत झन मन ये पूछथे मोर करा, सरई के मतलब का होथे? तो मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि सरई के मतलब आप मन ला मूवी में देखत तब पता चलही। जैसे आप मन ये सोचत हो कि सरई ऐसे है वैसे है करके, कई झन मन तो ट्रेलर में कमेंट भी करे है। पौधा के नाम भी समझथे, हाँ, पेड़ के नाम भी समझथे, लेकिन इतना मैं हिंट दे सकत हूँ कि वो सिर्फ एक पेड़ से जुड़े हुए कहानी नो है। वो बहुत विस्तृत कहानी है, बहुत फैले हुए कहानी है। वो एक कहानी में कई ठो कहानी जुड़े हुए है। जी, जी। ओमा रहस्य है, ओमा रोमांच हवय, जी, जी। और ओमा कॉमेडी तो है ही, मैं जैसे कि मैं बताए हूँ। और ट्रेलर में आप मन देखे भी होहा कि हमन एक रोमांचक ओमा जाथन, टूर में निकलथन, तो कहे जा सकत है जेन कहानी है वो बहुत विस्तृत हवय, जी। और रहस्य और रोमांच से भरे हुए हवय। जी, जी। और हाँ, एक चीज़ अउ है कि आप मन ला इतना मजा आही, पूरा पिक्चर के देखत तक, लास्ट तक आप मन ला मजा आ जाही। आप पूरा गुदगुदा के रख दे एकदम, संगवारी हो भैया मन आप मन ला। आप मन ह सोचे कैसे हो कि कॉमेडी करत करत तो आप मन ला बहुत दिन हो गए और बहुत अच्छा सक्सेस भी मिले हवे, तो फिर ये मन में थॉट कैसे, ख्याल कैसे कि आप मन ला मूवी वगैरह बनाना चाहिए? मूवी बनाए के विचार तो बहुत पहली से आगे रहिस मोर मन में। जी, जी। जैसे कि मैं जब यूट्यूब बनात रहे, जी, वही दौर में, लगभग 3-4 साल पहले की बात ही है। कहानी जब मैं लिखा हूँ ना, तो मोला यूट्यूब के हिसाब से कम रिसोर्स, कम संसाधन और कम पैसा में हमला बनाए पड़े। लेकिन दिमाग में ऐसे ऐसे कहानी उपजे, जेकर लिए बड़े बजट और बड़े प्रोडक्शन की जरूरत पड़े, और ऐसे लगे कि यार, ये कहानी है, अगर थिएटर में जाही, तो जनता मन ला जरूर पसंद आही करके। तो वही टाइम में आगे रहिस मोर मन में, और एकर पहली मैं अनाउंस भी कर रहे हैं पिक्चर दू ठो, लेकिन पैसा के कमी, बजट के कमी, कभी कुछ और चीज़ के कमी, ये सब चीज़ की वजह से वो मतलब नहीं कंप्लीट कर पाए हैं। तो आप मन ह कॉमेडी क्रिएट करत रहे हव, तो आपके दर्शक मन कभी नहीं बोलिस कि भैया वीडियो बनात हो तो एक बार पिक्चर में ट्राई करते हो, पिक्चर में दुनिया में भी आते हो, ऐसे दर्शक मन के बहुत बार, बहुत बार कमेंट आए हैं, बहुत बार आए हैं। अब मैं शुरू से कोशिश करा कि मैं मूवी में जल्दी आऊँ करके, परंतु परिस्थिति कभू हमन के साथ नहीं देत रहिसे, कभी कुछ हो जात रहिसे, कभी कुछ हो जात रहिसे, परेशानी तो रहिथे जिंदगी में, जेकर वजह से मैं ह नहीं आ पात रहे। बोलथे ना कि एक सही समय में ही सब काम होथे, तो वो सही समय शायद अभी, हाँ, इंतजार रहिसे, वो समय आ भी गए। आवत हे, हो सकत हे भगवान की कृपा से जल्दी आ जावे। तेकर सेती अभी तक वो हटके रहिसे प्रोजेक्ट मन। सब मन ला तो देखन तो हमन सोचन कि भैया के वीडियो, मूवी कब आही कहिके, फाइनली अब देखे ल मिली हमन ला। जल्दी आ जाही, 7 तारीख के। बहुत ही थोड़ा से यूनिक क्रिएट करे के कोशिश करे हवे। जैसे कि आप मन पोस्टर देखत हो तो कुछ थॉट आत होही आप मन के मन में, तो बिल्कुल उसने टाइप से थोड़ा से जंगल, झाड़ी, कहीं पे एडवेंचर, है ना भैया? एडवेंचर भी है, फैमिली ड्रामा भी है। हाँ। ऐसे है कि मूवी है, कंप्लीट पैकेज है, समझ ले। जी। ओमा फैमिली ड्रामा भी हवय, ओमा रहस्य तो ही है, रोमांस तो ही है, ओमा युवा पीढ़ी मन जो आजकल के लड़का लड़की मन जो करियर के मामला में जेन जूझत हवय, जेन मतलब परेशानी के सामना करे ल पड़थे, जी। वो जो आजकल के जो घटथे कहानी ना युवा पीढ़ी मन के बीच में, जी, जी। वो चीज़ ल मैं उठाए हूँ और ओकरे से ये कहानी ल बनाए हूँ मैं। जी, जी। तो आप मन के घर परिवार में रिस्पॉन्स कैसे रहिस जब आप मन शुरू शुरू वीडियो बनाए चालू कर रहे हो और अभी जब आप मूवी में आत हो, वहाँ से लेके अभी तक के कुछ शेयर करना चाहत हो दर्शक मन से? हाँ, ऐसे है कि मैं तो बहुत बार बताया भी हूँ कि मैं रिजाइन दे के यूट्यूब ले शुरू कर रहे हैं, है ना? कामे रिजाइन दे रहिस ते सुन लो संगवारी हो, एक ठन बता देते भैया। मैं ह एक ठो गवर्नमेंट के प्रोजेक्ट में रहे हूँ, जी। वो मोला अच्छा खासा मोला सैलरी भी मिलत रहिस हे। जी, जी। तो ओला रिजाइन दे के, और ओकर कारण भी मैं बता देता हूँ। मोला शुरू से ही अलग करे के मोर मन में जिज्ञासा रहिस हे, कुछ करना है लाइफ में, जी। एक ठन तो जिंदगी है, भड़ ले मर जाबो तो का हो जाही, तो ओकर ले अच्छा कुछ करके मरबो, ऐसे करके मोर मन में रहिस हे। तब मैं यूट्यूब चालू कर रहे हूँ ओकरे मकसद से। तब तो मोला जानकारी भी नहीं रहिस हे यूट्यूब कैसे होथे, जी। ये भी जानकारी नहीं रहिस हे कि मैं कॉमेडी कर सकत हूँ, मैं कहानी लिख सकत हूँ। बस एक मन में जज्बा रहिस हे कुछ करना है, जी। स्टार्ट कर दे रहे हैं। तब मोर जो माता पिता हे, ती मोला बड़ा चिंता होइस कि यार, ये इंजीनियर, मैकेनिकल काम छोड़ के काय करत हे? मैं इंजीनियरिंग करे हूँ और इंजीनियरिंग के जॉब भी करत रहे। तो ये इंजीनियरिंग के जॉब ला छोड़ करके ये का करत हे? गवर्नमेंट जॉब संगवारी हो, याद रखो, गवर्नमेंट, बहुत झन के कमेंट आथे, भैया, कहीं बने असन काम कर लेते हैं। तो बने असन काम ला छोड़े संगवारी हो यूट्यूब के लिए। आगे बताते हो भैया। हाँ, तो गवर्नमेंट के प्रोजेक्ट रहिस ओ हा, तो घर में शुरू में कहिस, ये गवर्नमेंट जॉब नहीं रहिस हे, गवर्नमेंट के प्रोजेक्ट रहिस हे, हालांकि लेकिन ये गवर्नमेंट जॉब से कम नहीं रहिस हे। कम नहीं रहिस हे, बढ़िया अपन चलत रहिस जिंदगी ह। तो मोर माता पिता जो हे, उमन ये कहिस हे कि तैं काबर छोड़ के आ गेच। जी। ठीक है, हालांकि मोर अम्मा बाबूजी मन बहुत ज़्यादा स्ट्रिक्ट नहीं है, मतलब ऐसे स्ट्रिक्ट कि मतलब डंडा लेके दौड़ाए वाला नहीं है मोला। उमन ला भरोसा है कि हाँ, गुड्डा हा, गुड्डा कथे मोर घर में, गुड्डा कुछ काम करही त अच्छा ही करही, सोच समझ के करही। लेकिन उमन, अब कोई भी माता पिता ये चाहथे कि नौकरी करे, जी, जी। नौकरी काबर छोड़े, शिकायत रहिस हे मोला। लेकिन जब मैं धीरे धीरे करत गया, जब धीरे धीरे करत गया, यूट्यूब में जब थोड़ा नाम हो गया ना, तब वो मोला लगिस कि हाँ, ये शायद सही डिसीजन लिए है और सही ट्रैक में आगे बढ़त है। तो अब जब मोर पिक्चर आवत है, तो उमन बहुत खुश हवय। और एक चीज़ और बता देवत हूँ कि मोर अम्मा बाबूजी ही मोर इंस्पिरेशन है। जी। मोर जो गुरु है कहे जाए, पहला गुरु। पहला गुरु, आखिरी गुरु मैं कहूँ, वो मोर माता पिता ही है। जब पिक्चर स्टार्ट करत रहे मैं, जी। तो मोर बाबूजी ह मोला बुलाइस, मोला बैठाइस, बोलिस कि पिक्चर ऐसे बनाबे, जेला हमन घर परिवार के साथ मिल के बैठ के देख सकी। सही बात। और ये चीज़ मोला जब यूट्यूब कराऊँ, तब भी हमेशा बोला है कि ऐसे एक भी ये चीज़ नहीं होना चाहिए। मनोरंजन कर, मनोरंजन कर, बढ़िया कॉमेडी कर, बढ़िया है, जी। लेकिन ओकर एक दायरा हवय, वो दायरा ल कभी लांघबे झन। नहीं, सही बात। तो वो चीज़ ला, पिताजी के बात ला मानते हुए ये पिक्चर बने हवय। और आप मन छोटे से लइका से लेकर सियान तक के सब कोई के देखे के लायक है पिक्चर ह, देखे ला आहा आप मन। जी, जी। तो भैया, कहीं ना कहीं हमला सुने ल मिलिस कि ये जो मूवी आवत हवे आपके सरई, जेमा बहुत सारा काम आप ही करे हवो, डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर, तमाम जो रोल हवे आप मन निभाए हवो। तो ये जो काम आप करे कैसे हवो, दर्शक मन ला बताए रहते हो। डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर तो कही दे, मैं तोला बतात हूँ मैं का का करे हों तेला। जी। डायरेक्शन, कहानी तो मैं लिखे हूँ। जी, राइटर। राइटर तो मैं ही हरहूँ, पटकथा भी मैं लिखे हूँ, संवाद भी मैं लिखे हूँ। जी। डायरेक्शन तो करे हूँ। जी। एक्टिंग भी करे हूँ। जी। ड्राइविंग घलो मैं करे हूँ, ड्राइवर भी बने रहे। जी। स्पॉट बॉय भी मैं रहे। जी। मतलब हमन ऐसे नहीं रहिसे हमर टीम में कि सब कोनो हर काम ला करत रहे। जी, जी। तो सब काम ला मिलजुल के ही करे हन और हर काम के लिए कोई ऐसे, जैसे बाकी मन का रहिथे, बाकी प्रोजेक्ट मन में कि बड़े बड़े जिमन के फंड हवा जिकर करा, वो मन का है हर चीज़ ला प्रोडक्शन मैनेजर फलाना प्रॉपर आदमी सौंप रहते हैं, है ना, कॉस्ट्यूम डिजाइनर वगैरह वगैरह। हमारा बहुत ज़्यादा बजट नहीं रहिसे। जी, जी। तो मैं पहले ही बोल दे रहे हैं कि हमर टीम ला ऐसे रखना हवय कि हमन मिलजुल के करबो करके। जी, जी। प्रोड्यूसर भी मैं हूँ, तो प्रोड्यूसर के एक बात बतावत हूँ कि पिक्चर बनाए में मोर पूरा जमा पूंजी लग गए यार। मतलब यूट्यूब के जितना कमाई हाँ, जितना कमाई रहिसे, जितना मोर सेविंग्स रहिसे, पूरा पूंजी एमा लग गए है। अब यह भगवान और जनता ऊपर हवय कि वो, खैर, वो तो बाद के बात है। जी, जी। लेकिन ये है कि हाँ, काम अच्छा हो है, कहानी अच्छा है, एक्टिंग भी अच्छा हो है, जी, जी। और दर्शक मन ला एक नया चीज़ देखे ला मिली छत्तीसगढ़ में। जी, जी। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कि भैया कितना मेहनत करे हवे और ये जो मूवी में है मल्टीपर्पस वर्क भैया खुद करे हवे। तो बिल्कुल आप मन ला जाना है टाकीज मन में और जहाँ जहाँ लगही आप मन ला मैं ह एक बार और फिर से इन्फॉर्म कर दूँ, ओकर लिए पूरा वीडियो आप मन ला बना के दे दूँ कि कौन कौन से टाकीज में कहाँ कहाँ लगने वाला हवे। तो बिल्कुल आप मन मया दुलार बनाए रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, नीचे कमेंट करके बता देहू। अउ एसके गजपाल जो यूट्यूब चैनल हवय भाई के, शिवम भाई के, एकर असली नाम शिवम है, शिवम भाई के चैनल ह कैसे लगिस, उहू ला बताहा अउ एला सब्सक्राइब कर देहा। अउ हाँ, ये वीडियो ला लाइक करे झन भुलाहा, शेयर बिल्कुल कर दे शेयर कर दिए। हमर सब यूट्यूबर मन के पहचान है, हमन शेयर सब्सक्राइब जरूर बोलथन। तो संगवारी हो, 7 तारीख के रिलीज होवत हे पिक्चर ह, आप मन जरूर देखे ला आहा। यही आशा है मोर कि आप मन ला पिक्चर जरूर पसंद आही। तो संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मैं आप मन ला नया से नया इन्फॉर्मेशन और नवा नवा कलाकार और नवा नवा व्लॉग वीडियो के साथ आप मन ला मिलावत रही हूँ। मैं मिलता हूँ आप मन से अगले दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।